अरे छोटू देख, छोड़ा मने आ गए वीडियो देखे। यह वीडियो सिर्फ आपके एंटरटेनमेंट पर्पस के लिए बनाया जा रहा है, कृपया इसे दिल, गुर्दे और फेफड़े पे ना ले। तो चला यार, अगर ई वीडियो में 10 कमेंट आवी होले मोय इकर पार्ट 2 लानबो बोलत रहूं। तो कैसे नहा रहो रे मने, आशा करूँ अच्छा होगा, मैं भी बहुत अच्छा और अच्छा रहे चाहिए भी। तो गाइस उस दिन आगे मैं इंस्टाग्राम में वीडियो बनाते रहो तो यार उठे उठाए के रोस्ट करल जाए, हम खोल के वीडियो बनाओ। तो आज मैं उके पे लेबू जे पहले दूसरा मन के पे लथरलक। हाँ फलना कर बेटा, मतलब मोर बेटा। चौदू के लागो था अपने आप के बाप पर आहे इन्हें बाबू कर कल यार पता है तू के मैं कितना में और कितना में है पता ना करे, बताए तो मैं 2020 में और 2022 में। देखो तू अपने आप के का बाप आ गया तो समय बोले सब्सक्राइबर कर मामला में भी मोह को नागपुरी इंसान। अबे जब तुम्हें फलना है किस तो नागपुरी इंसान नाम से कर सब पता है। चोरी चोरी कोई नैना लड़ा ले, दिल कर बात गोरी मुके बता ले, चल कर अब। सबसे पहले इकर स्टाइल के देखा, सर में टोपी वो भी उल्टा वाला और गले में कुकुर कर चैन। Oh no. और ऊपर कर बटन के खोल है, अरे नहीं खोल न करे बटन के तोड़ दी है, केहर बार बार बटन के खोले कर कष्ट करी। अबे चोदू तोर चश्मा कहाँ? नहीं तो चश्मा कहाँ पहले बताए ले। हम अगर बटन के ठीक से देख, बटन देखबे तो बटन देखबे ले देख, एखनो तक सही सलामत है बे। तोर करिया गाल देख के तोर सले में जोड़ी हाथ बम के। तोर गुया जलेबी लेखे लेकिन तोय रसगुल्ला लेखे। मोके एक बात समझ में नहीं आवथे, फलना कर बेटा इंस्टाग्राम का फिल्टर लगाए के भी करिया है। वाह क्या मुस्कुराहट है। का अपने आप के तो 5 रुपए वाला फ्रेम लवली ला रहे गोर से नहीं क्यों इश्क जाहिर करूं तू भी कभी बोल दे। अरे फलना कर बेटा खाली बैठिस डुबनी देर के बैठ, कुछ कमाई भी हुई जाई। एक मिनट, भिखारी के लागो थे बतावा, ई लागो थे ना ई लागो थे भिखारी, तूनी के जरूर बतावा भिखारी कौन सा लागो थे। भिखारी तो मत कोई आदमी। अरे फलना कर बेटा खाली बैठिस डुबनी देर के बैठ, कुछ कमाई भी हुई जाई। तू बोल रे नारियल की शक्ल के तेरी दोनों रोस्टर कर, तो इनके रोस्टिंग पसंद हो तो जावा तो इन डिस्क्रिप्शन में जावा और हम लिंक दे देवा थियो, तो इनका वीडियो देखा। और अगर ई वीडियो में 20 कमेंट आउला तो इकर तीसरा पार्ट भी आनबो। तो thank you.